सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख चयो आहे त जेकड॒हिं चोवीह जुलाई ते मकानी चूंडू थियनि हा त ट्रन आउट हिकु सेकड़ो बि न हुजे हां एस एस न्यूज़ जो रिपोर्टर नबी बख़्श ख़ासि मूजिबि सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अहमद अली शेख मकानी चूंडू जल्द कराइण बाबति जमात इस्लामी जे अॻवान हाफ़िज़ नईम जी दरख़्वास्त ते ॿुधणी कई जस्टिस अहमद अली शेख पुछाणो कयो त छा तव्हां चाहियो पिया त चूंडू इन ई ॾींहं थियनि हां जमात इस्लामी जे वकील ज़ाहिद ख़ान चयो त सो बैलेट पेपर चोवीह जुलाई खां اگر रिटर्निंग ऑफिसर کے मोकिलिया विया हुआ उन्हनि बैलेट पेपर्स जो छा थियो कंहिंखे का बि ख़बर नाहे जमात इस्लामी जे वकील चयो त एडमिनिस्ट्रेटर कराची मुर्तज़ वहााब सियासी पाटी जो अॻवान आहे मुर्ता वहााब हुकूमती मशीनरी खे सियासी सरगर्मियुनि लाइ इस्तेमालु करे रहियो संदसि जाइ ते ॿियो एडमिनिस्ट्रेटर मुक़ररु कयो वञे सिंध हाई कोर्ट जमात इस्लामी जी दरख़्वास्त ते इलेक्शन कमीशन सिंध जे चीफ सेक्रेटरी बलदियात वारे सेक्रेटरी ऐं ॿियनि खे नोटिस जारी कंदे जवाबु तलब करे वरितो नाज़रीन वधीक ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो एसएस न्यूज़ असांजे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा